देख बेटा, ये ABCD हे, ठीक हे, अतना ल तोला पूरा याद करे लगही बेटा। हाँ। तभे तैं जाके पास होबे, तब तो पेपर में लिखबे गा। त अल्फाबेट ला पूरा तोला एक ठन नी भुलाना हे। हाँ। ठीक हे, पूरा मतलब एक एक ठन पूरा स्कूल के सब कोई जाथे पिकनिक, महूँ जाहूँ। बाबू का करही मोर रे? बाबू ल बस एक बार कहिहां तक तो हाथ लग। बाबू! का होगे? बाबू, मैं कहत रहें कि बाजार में 5 रुपये किलो में पताल बेचात हे, ले आबे, ठीक हे ना? का रे बनचोचले, इहाँ आडर माडर फैला जात हस। त जान सकत हस, 5 रुपये किलो में मिलत पताल ले आते, जाके इंदिरा आवास के फार्म तेला भर जाके बढ़िया मजा के। सोसाइटी चल देना, चाउर मिलत हे त घेरी बेरी, घेरी बेरी आत मोर जगह। ये बेचारा ल पढ़ात मैं दऊ देखो नहीं पता। ये सारा मुझे के काम में जमवाए जानते। ये जो छोटे बेटे ये सारा गद्दा पटाए रखे मालूम तो। चुप, चुप। जा, अउ कबे पिकनिक जाना हे, मतलब जाना हे। सारा बाबू कसन जल्लाद बा, मैं आज तक नहीं देखे हूँ। अपन छोटे बेटा ल गद्दी में बैठा रहे अउ अपन बड़े बेटा ल रद्दी में। मैं तो पिकनिक के तक सोचे रहे। तैं तो आने ने काम जो बाहर में। तो का जल्लाद बा नहीं देखे मैं। देखा तो डॉक्टर साहब, ये टूरा कैसे दीवार में चिपक के हावय, हालत हे ना डोलत हे। देखा, चेक से कर दो तो, बन के आ गया था तू। धरा तेला सामान चेक करन दो। ए, ये कोमा म चल देही। कतक दिन लागही डॉक्टर साहब? एला 1 साल भी लाग सकत हे, 2 साल भी लाग सकत हे। अच्छा, चला तो बढ़िया मजा किसने आहा जहा कर देवा, चेक कर दे, चला। छोड़ दे डॉक्टर साहब, ये मोटा में। चल छोटे, मैं जात ऊपर आज कमाए, वो बड़े दव के ख्याल रखबे बढ़िया मजा के। हाँ। कुछ चीज के तकलीफ झन होही ओला, अब फोन करते रहबे, ठीक हे? हाँ। ले जात नहीं बेटा। हाँ। हाय रे के दिन। बाबू! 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 छोटे दाई, अउ बाबू कहाँ हे? बाबू, बाबू ऊपर चल दे। हाँ? ऊपर चल दे? ऐसे कैसे चल दे? सारा बहुत मारा रिस मोला। कैसे? पहले पूरा बात सुन ले, वो ह ऊपर राज गे कमाए। का? ऊपर राज गे कमाए बर? चल ठीक हे, मोला बहुत अर्जेंट मीटिंग हे, मोला जाना पड़ही। कहाँ जाबे? बैठ। अबे अर्जेंट मीटिंग हे, जाना पड़ही, जान दे। बहुत दिन कोमा ले आस, बैठ, बैठ। अरे जान दे ना, अर्जेंट मीटिंग मोर। रह, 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 मत जा। अर्जेंट मीटिंग समझा देस तहूँ, जान दे मोला। हाँ, मत जा। सारा जान दे रे, बाहिर लगा 6 महीना बैठे नहीं, जान दे।